महीना नू नम्है आलर बहुत गड़बड़नर, से ले ई महीना नू ई प्रोग्राम मंजा तो और भी महान और कोहा नलख मना लगी रई, तो होरमर फिर बअना रई। जय सरना। दोनों ख़ेक्खा जोरदार की। जय सरना। जय सरना। वाह, चाला आयो खुश। अक्कु चाला आयो गे रूप निन्ना रई, ईद अक्कुन तेंगो कि इन्ना चाला आयो, इदिन उपवास के टाइम में एन्देर बाचा। तो मिनसरिया उराँव, नीन चोअर की तेंगा एन्देर बाचा। जय धर्मेस, होरमारिन, छोटे पहाड़ बन जय धर्मेस। एंगन बाचा चाला आयो कि बेटी निंगा गे 21 दिन गही उपास चिआ लगे। तो नीन 21 दिन नीन एंग्है सेवा ननोय बेटी, तो निंगा गे एन निंग्है एड़पा नू एन सुख शांति हँसी खुशी से उइयोन बेटी, और होरमी चीज निंगा गे एन पूर्ति ननोन, और निंगा गे एन बेटी निंग्है इन्दा दुख और तकलीफ मनी, अदिन एन होरमी तरकुटी ननोन चिओन बेटी, एंग्है नीन 21 दिन नीन एंगन सेवा ननोय, 21 दिन निंगा गे एन उपास चिआ लगे, 21 दिन निंगा गे एन होरमी चीज गही निंगा एन पूरा ननोन, और होरमी चीज निंगा चिओन एन, बाचा दरा एंगन चाला आयो, ढकनी चुमा नू एंगा गे उपास चिच्चा, और चाला आयो एंगा गे उपास चिच्चा कि इन्ना 7 तारीख उल्ला ती उपास चिचकी रई, और इन्ना मंजा केरा 27 तारीख, 27 तारीख उल्ला एंग्है इन्ना उपास तोड़रआ लगी। तो इन्ना एंग्है चाला आयो गही शक्ति तुरु एन इन्ना ई कोहा अयंग प्रार्थना सभा नना ओंगियन एन, इकला हूँ मा नंजका चान और मल ईरका चान, लेकिन एका लेखा गजड़ी धरती एंग्है गुरायो गही संगे तुरु इन्ना कोहा एन इन्ना प्रार्थना सभा नना मंजा और चाला आयो एंगा संगे साथ चिच्चा और एंगा साथ जरूर होरमाय गे चिओ। ई चाला आयो गही कत्थन ने हूँ अमके तोड़ा, होरमाय विश्वास ननके, होरमाय विश्वास ननके, एका लेखा चाला आयो रई, एका लेखा सड़ावे धरती नू इन्ना एंगा गे 21 दिन उपास चिच्चा, विश्वास भरोसा चिच्चा कि एंगा 21 दिन उपास चिचकी रई, तो एन विश्वास नंजन, भरोसा नंजन कि एन 21 रोज उल्ला इन्ना अन्ने मेर रअन, एका लेखा एंगा गे अयंग एंगा चिच्चा, अदिन मोख़ान, और एन औंदा नुम रअन, सांझ बिहान एंगा गे चाला अयंग साथ चिच्चा, उल्ला माख़ा एकला हूँ एंगन मल कीरचा, डिसना और पटिया नू टोंका एंगन होआ लगिया, और जिया काया नू एंगा गे सुख शांति चिच्चा, 21 दिन, और 21 दिन के बाद नू एंगन बाचा कि बेटी निंगा गे निंग्है गजड़ी धरती ता सप्तरी गुरायो गही संगे गही शक्ति तुरु नीन एका प्रार्थना सभा ननय, और नीन आज सप्तरी गही ख़ेक्खा तुरु ढकनी चुमा नीन होअय, सगुन नीन बेटी उपास होअय, झोंकअय, और निंग्है गने संगे संगे निंग्है सप्तरी संगे रओ, और निंग्है मुड़मा खुटन ती चित्रंजन उराँव, चित्रंजन दादस रओस, आस निंगन डहरे नेदोस बेटी, बाचा की बाचा, और एंग्है काते बरते एंग्है अक्कुन ओन महीना हूँ सही ढंग से अदी मना, और एंगा गे चाला आयो उपास चिच्चा, और इन्ना बाके गजड़ी धरती ता सप्तरी उराँव गही अगुवाई तुरु धन्यवाद बेन, और चित्रंजन दादस गही अगुवाई तुरु एन धन्यवाद बेन, इन्ना बाके नाम। चाला चाला गही टोंका नू एडमिशन मना, स्कूल इदी एडमिशन मना। मरा भैया बगर, मरा बहिन बगर, निरंजन दादा, समय कला दादा, कला मरा भैया बगर, मरा बहिन बगर, निरंजन गुरु सते कला दादा। एडमिशन मना, ईद रंबरा, समझना मान बचावा। एडमिशन मना, संगे संगे बरा, धर्म ना मान बचावा। मरा भैया बगर, मरा बहिन बगर, चितरंजन दादा, सते गला दादा। मरा भैया बगर, मरा बहिन बगर, चितरंजन दादा, सते गला दादा। तबे अखुरनी जिनगी एन्देरा, तबे अखुरनी जीवन एन्देरा। तबे अखुरनी जिनगी एन्देरा, तबे अखुरनी जिनगी एन्देरा। मरा भैया बगर, मरा बहिन बगर,